रायगढ़ जिला के उड़ीसा सीमा क्षेत्र के पुसौर विकासखंड के अंतिम छोर के गांव एकताल धनवार डेरा में तिरंगा यात्रा के सफर हर गांव गली में गुंजनमय वातावरण में तिरंगा यात्रा में ग्रामीण महिला, पुरुष, युवा, नैनिहाल लोग लइका मन शामिल होकर के तिरंगा यात्रा ला हमर गांव हमर तिरंगा के तहत मा ग्राम सरपंच प्रतिनिधि हिमांशु चौहान के नेतृत्व में घर घर तिरंगा वितरण कर देश हित जनहित के अभियान ला चला करके आगाज ला दीन हे, जहां घर घर तिरंगा वितरण में तिरंगा झंडा ला देवतुल्य मान पूजा स्थापित ठौर में राखे के खातिर मा पूजा पाठ कर देश के आन बान शान के खातिर मा महाविचार ला घलव साझा करिन हे, जहां एकताल धनवार डेरा के गली चौक मोहल्ला में तिरंगा यात्रा निकाल करके देश के 75वां स्वतंत्रता महाअभियान ला सफल करे में विशेष सहयोगदान प्रदान करिन हे, जहां तिरंगा यात्रा में ग्रामीण महिला, पुरुष, छोटे बड़े, सियान सज्जन के घलव आगाज हर गरिमामय बने रिहिसे। छत्तीसगढ़ महतारी की जय हो। जय हो। मैं हर श्याम कुमार गुप्ता हाँ। और नागरिक सुरक्षा सेवा संगठन के मैं संस्थापक हूँ। हाँ। और मोर संग में हमर छोटे भाई हिमांशु चौहान, जो ग्राम एकताल के सरपंच भी होइस, वो राष्ट्रीय युवा सचिव है। हाँ। और साथ में हमर बहिनी है, हाँ, हाँ। जो प्रदेश महिला अध्यक्ष होइन आरती सिंह, और हमर अनिरुद्ध भाई और पूरा हमर परमजीत सिंह बासु जी, जो हमर मित्र मन है, हाँ। और हमर ग्राम पंचायत के सबो झन, हाँ। मतलब मोला लगथे कोई भी माता बहिनी लइका मन कोई नहीं बाँचिन हे, हाँ, हाँ। सब मन घर ले बाहर निकल गिन हे अतकी जोश से तिरंगा ला लेकर के। हमर भारत सरकार के और राज्य सरकार के द्वारा अभी लगातार अपन देखत हुई घर घर तिरंगा अभियान ह चलत हे। हाँ। और वो अभियान के कड़ी में हमन ग्राम पंचायत एकताल और नागरिक सुरक्षा सेवा संगठन दोनों झन मिल करके ये कार्यक्रम ला रखे रहेन। लेकिन अतकी बारिश के मौसम में हमन सोचे नहीं रहेन कि हमर कार्यक्रम अतकी सफल होही। हमन घर घर तिरंगा वितरण करे हन पूरा ग्राम पंचायत में, कोनो घर ला नहीं छोड़त हन, हर घर ला तिरंगा देत हन। और वो तिरंगा के उद्देश्य यही है कि तिरंगा ला अपन के प्रेयर जगह में, प्रार्थना जगह में रखा। हाँ। और तिरंगा ला जैसे देवी देवता के आप मन पूजा करथा, हाँ। अपन धर्म के सबके, अपन ग्रामीण देवी देवता के पूजा करथा, उसने अपन हमर देश के जो आन बान शान है तिरंगा, जोन में हमर देश के असंख्य क्रांतिकारी मन अपन बलिदानी दीन हे, तब हमर देश ला आजाद मिलिस हे। वो तिरंगा हर हमर देश के आन बान शान हे। ते तिरंगा ले हमर सब झन ला जुड़ना बहुत जरूरी है। अभियान हमन आज चलाए हन और बहुत सफल होइस हे। धन्यवाद सर। इस तरह से पूरे देश में तिरंगा पूजन, तिरंगा फहराने का जो कार्यक्रम रखा गया है घर घर में, हाँ। चाहे सामाजिक संस्थान हो, चाहे सरकारी संस्थानों में, उससे हम लोग एक कदम बढ़ के तिरंगा को पूजा स्थल में, तिरंगे झंडे को पूजा स्थल में पहुंचाने का काम किया है। क्योंकि तिरंगा फहराने का वो तो है, लेकिन दिल में, उससे बड़ी बात दिल में बैठाने का चीज़ है। इसलिए हम लोग इसको पूजा स्थल में बैठाए हैं। तो निश्चित रूप से हमारे गांव के हर एक नागरिक, चाहे देश के सारे नागरिक पूजा शाम को सुबह करते हैं, तो हमारे तिरंगा को भी उस सुबह शाम पूजा करेंगे। इस उद्देश्य के साथ हम लोग आज झमाझम बारिश के साथ हमारे गांव के सारे महिला, मातागण और युवा साथी, बच्चे, जवान, बूढ़े, सब लोग इस कार्यक्रम को बढ़ चढ़ के सफल बनाने में सहयोग किया है।